मंजीरा करे चिकमिक चिकमिक। हाँ। ढोलक करे भिनता हो। हाँ। अमलेश ला तो नचवात हवा, हाँ। लेकिन कामराज में भौजी करत हे चिंता हो। जैसे बाबू, रात के बाद नींद पड़ी थी तो बाहर में रहता, गर्मी सर्मी थोड़े है। हैं? गर्मी से भैया। आऊ। पूरा आलस्य हो गए शरीर। जैसे बाबू, रात के बाद नींद पड़ी थी तो बाहर में रहता, गर्मी सर्मी थोड़े है। हैं? गर्मी से भैया। आऊ। मुँह नहीं आ रहा गोटे, आ रहे। कोरबा जाता का जी? हाँ। मुँह लेके जाबे। हैं? हाँ बे। तो ठीक है, तो संगवारी हो, मोला कोरबा लेके जाहूँ कहाथे, तो फिर तो आप निकल सन। बने रहो हमर जतु के ब्लॉग में, देखबो राजू भाई की शादी में मिलबो। सुन ना भैया, ये एकर मुँह हरे तो वो हागा के का ऊपर खिला है। बना के। I am not married. हमर छत्तीसगढ़ कोनो ले कम हे का? नहीं। करिया चलिस अपन चाल। तो संगवारी हो, जय जोहार। हमन निकल चुके हैं नया रायपुर से। कहाँ जाए बर? कोरबा। कोरबा मा लुट जाही कंगना, बिलासपुर मा बाली। बाली। ते तो थोड़ा सा गोरिया हा, बस तोर बाई मिलही काली। काली। पाछू डहर बैठे अभिषेक, बगल में बैठे खेम भैया। कहाँ जात हन खेम भैया? खोरवा कथत का जी? खोरवा। खोरवा। तो जावत हन राजेश के बिहाव में। ओला हटाबो, ओकर जगह हमन दूल्हा बनबो। अउ भंवर हमी मन परबो। राजेश भैया के शादी होवत हे, ओकर डौकी तको होवत हे। हाँ। का, का? मोर मोबाइल ले चार्जिंग कर दे तो ऐसे कहत हे। तो संगवारी हो, बिल्कुल सीजी मिक्सर लड़का जो है वो कार चलाथे, तो वीडियो मैं बनात हूँ। तो अब देखथन कितना दूर है, कितना टाइम तक हमन पहुँचबो, वैसे हमर मस्ती बरकरार रही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बने रहो हमर मन के साथ। ओ, दद्दू का। हम जिए मरेंगे शान की दुनिया याद करे। हम जिए मरेंगे यार की दुनिया याद करेंगे। अइसने कहू तो बक बक के याद, बक बक के याद करे इसने। सुबह फोन लगा रहा है, ये 25 25 बागडोर दूसरा दे दिया, तो मैं तुझसे कौन से हक से बात करूँ, वैसे कीजूंगा। तो बात बागडोर वाला नहीं है, वैसे कुछ बात नहीं है, ऐसे करके तो नहीं, तो नहीं, तो ये वाला तो मेरा नहीं आएगा। तो संगवारी, अभी हमन कसडोल पार हो गए ना, बहुत जल्दी हमन ह कोरबा पहुंच जाबो। कोरबा भी यहाँ से 100 किलोमीटर के आसपास है शायद ना। हाँ जी। 90। 90-100 किलोमीटर, 10 रुपये छोड़ना। तो मिलथन फिर राजेश भाई के साथ में, और राजेश भाई का भी शादी स्टार्ट भी हो गए है, तो वेट भी करत हे भाई हा। जाओ फिर देखो, तो बने रहो वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे बाप रे, पानी तगड़ा पानी यार। अच्छा, इनके है ना, बहुत पानी तगड़ा यार। हाँ। अच्छा, क्या है वो गाना वाला? रील बना रहे थे ना भाऊ, रील बना रहे थे ना। काका ले लो मुझे। वो चालू नहीं हुआ ना तो अभी। वो नया है, ये। वो नया वाला में। अभिषेक, ये जो नया वाला है नहीं? अरे, तो ये ले। कदे नया पुल है वो? बोला वो। हुआ? क्या हुआ? कहाँ बनी जी? बनी ना। वो तो नहीं का? अमर बा। रुद्रा, ए रुद्रा, अमर बा। दे, कब देबे, खाए के बाद? जा, जा, ये दे। यार, गाड़ी लगता, कड़ा सा जाया। और वो ओला देखा बोर्ड ला। वो बोर्ड ऊपर झंडा, बोर्ड दिखा। हाँ। संगवारी हो, हमन पहुंच गए हैं कोरबा। देखत हन अगल बगल में बहुत बड़े बड़े खदान हे कोयला के, और वो खदान के अंदर पेड़ पौधा के एक नामो निशान नहीं है। बिल्कुल वैसने हसदेव के हालत होने वाला है अगर आप सामने नहीं आहू तो। सोशल मीडिया में जितना भी सोशल मीडिया है, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, आप सब सेव हसदेव के हैशटैग लगाओ और हसदेव ला बचाए बर अपन बहुमूल्य योगदान देव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन तो पहुंच गए हन कोरबा, अब पहुंचने वाला हन राजेश के घर। कुछ ही दूर बाद राजेश के घर आबो। हमर पूरा पलटन रेस्ट करत हे, सुत गए सब उंगर्रा जपर्रा मन। ये दे, दो उंगर्रा बीच में, दो उंगर्रा पीछे, दो उंगर्रा आगे। नहीं भाई, मैं जगर्रा। अरे, रेडी करा है मोर से। हैं? मोर से रेडी करना कैमरा। हाँ, ए दे दे, रेडी। बोल। बोल ना ललित। कोरबा शहर में एंट्री होगी देगा। कोरबा सिटी। तो संगवारी हो, कोरबा सिटी में पहुंच गए हन। फ्रंट करके नहीं दिखा सकन, काबर वो दद्दू के जिम्मेदारी है, काबर वो कार चलाथे, हम तो दिखा नहीं सकन। आगू में बोलेरो खड़े है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आगे के कहानी थोड़ा देर बाद। बाहर निकले हे जी। ये दे, दे, दे। दूल्हा पहुंच के स्वागत में, लेकिन कोई नहीं उतरा। नहीं, मैं बिल्कुल नहीं उतरा, मैं उतरबेच नहीं करो। हमार दूल्हा डौका ये दे हवे। कोरबा में, मैं पता नहीं कहाँ पूरा हल्दी हल्दी हो गए हे सर। का करिया शादी में है सर, हम तो गए रद्दा लेती होती भटक गेन कहाँ। अरे, भूपेन भैया जी। तो संगवारी हो, हमन आ गए हैं राजेश भाई के घर में और राजेश भाई पूरा हरदी लगा के हमर बर रेडी बैठे हवे कि शादी वाले करके। ये तालाब हमारे भाई। अरे, तो गंदा हुई। नहीं लगा, अरे, अभी तो इच में ना वो हरदी में, भले ते दूल्हा डौका, लेकिन हरदी में हम ना। आज ले ले भाई, आज। ये दे। यो, यो। ये ब्लॉक। ये दे, ये दे। ब्लॉक सीधा। ये दे, इधर देख साले। यो। यो। ऐसे मत कर, ऐसे रखना। सीजी मिक्सर। झरनेश भाई, जो खुद के ख्याल में खोए हवे, और साथ में हवे हमार भाई है, बिट्टू, बिट्टू यादव भाई है जेकर नाम। भाई के मन में थोड़ा से अलग ही चलत रहथे, थोड़ा से, और बाद में बताहूँ। साथ में उर्मी स्टाइल हवे हमार सर हा। और मोला तो इसमें जगह खाली, तेकर से धर धुरा के लांदा रहे बेचारा, मैं चल वहाँ जाबे तो कोयला खदान में। करोड़ों की बात करते, देखा तो वही सर है। लाइक करो, फॉलो करो, एंड करा, बंद करा। तोर कैमरा बंद करो का? तो रात के फुल मनवा नाचना है दद्दू, हैं? हाँ, वाला अच्छा हो सकता सर। हल्का नाचबो, मजा करबो ना यार, ते टेंशन का लेथे? का है मोटा, मोटा? का है, हमर परसों भाई के नवा नवा बिहाव होए, तब बहू छोड़ के आ गए, तो थोड़ा से दुख। दुख में है, काबर के पहली बार छोड़ के आ रहे इतना जल्दी। तिरछा धरे वहाँ। ठो ला पर्रा कही। हो। एक ठो ला झउहा हो। झउहा हो। तोला ना अमलेश कथंव गा, ना दारू पिया ना पौवा हो। मंजीरा करे चिकमिक चिकमिक। अरे मंजीरा करे चिकमिक चिकमिक। हाँ। ढोलक करे भिनता हो। अमलेश ला तो नचवात हवा, लेकिन कामराज में भौजी करत हे चिंता हो।